बंधुगण नमस्कार। एवं गोटे गीत आपको शुणा जाऊँगी। ए गीतटी अति कम 35 वर्षर आगुरी लेखा 35-40 वर्ष भितर लिखाई। आई जो कथाटी मो कहवाक जाऊँगी एटा से 35-40 वर्ष भितर घटना। तो थरे कौन है मो संबलपुर कला विकास केंद्र को बुलायापे जाए। संबलपुर जीएम कॉलेज रे मो बड़ जोई नरेंद्र कुमार प्रधान से लेक्चरर थांती। आउ मो छात्रटी संतोष कुमार सोना बोली से इलाहाबाद दफ्तरी काम कर सी मुझे 8-10 दिन रही संबलपुर। सी कौन करते से बाबू कौन करते स्कूटर धरी दौड़ी आसती से आम जुई घर को आठ मत बसाई संध्या समय एपट सेपट बुलाती। दिनकर घटना आम जाऊँ से कहले सार यही कृष्णा पटेल सहित आपको भेट करदेवी। से मत नहीं चलि आरडीसी ऑफिस को। कृष्णा पटेल ऑफिस रे थिले सेठू बाहरी आसिले कहले दादा नमस्कार। तापर समस्ते कहले जे दादा चा टे पीवा। तेणु गोटे होटेल को डाकी नेले रसगोला 2टा लेखाएं मगैले चा देले से खाइलु। तापर आम गलु कला विकास केंद्र को। कला विकास केंद्र रे मु गीत शुणेबी यही लक्ष्य जाऊँगी। या आगु मु 12टी गीत शुणी सारी आमर प्रभुदत्त प्रधान घरे यही संबलपुर रेडियो स्टेशन म्यूजिक डायरेक्टर प्रभुदत्त प्रधान से नहांती देहांत हो जाइए। घरे मु 12टी गीत शुणी आउ कही जे आज्ञा एमती गीत मुझे लिखी संबलपुरी गीत गुड़ाए अच्छी मोर किसी ना भी 70-80 खंड 70-80 खंड गीत हम। तो यही गीत गुड़िक एमती लिखाई यहीटा रेडियो स्टेशन को देले सिलेक्ट हो पार तो से आज्ञा कहले आज्ञा एठी 150 रु अधिक राइटर अच्छा किंतु एमती लेखा कहीं लिखुना आपण जमती भाव भाषा को नहीं जमती लिखुंट एमती लेखा कहीं नाई। मु म्यूजिक डायरेक्टर हिसाब से जवाब दूसरी जे आपण नाटा समस्त ऊपर रहा। मो घरटा मुझे अनुरोध करुँच जिते बेले संबलपुर को आसबे मो घर को आसबे मो घरटा आपण सब बेले खोला रहा। तो एमती से कहले तापर आम यहाँ जाइछू कृष्णा पटेल कृष्णा पटेल भेटिलु आम गलु कला विकास केंद्र को। यहाँ संध्या समय कथा कला विकास केंद्र रे सेठी थांती प्रिंसिपाल नृसिंह सेठ थांती पुओ अरुण सेठ तापर आमर सेक्रेटरी थांती सेठी थिले कृष्णा पटेल थिले एमती किसी जन सेठी थिले। मो गीत सेठी केतोटी गीत गाइली। प्रथम मु गाइली संवली जणा जो संवली जणाटा मोर हाथ छड़ा होई संबलपुर रेडियो स्टेशन रे बाजुची। तो से गीतटा को गाइली। तापर गाइली गोटे गीत कला महापुर। से कला महापुरटा एटा है जे भाई देख हो कला कान्हुर कला हुंदर कला के आवरी रखी से मुरारी तार कला मुह कि सुंदर कोटी कोटी कला दिहे तार भरी से कलार आय से गुरु से लगी आय जना पाई अच्छे से तो कला महापुर। यही पदटा जिते बेले मुझे पढ़िली से भौणी कृष्णा सांगे सांगे मत कहले दादा दादा मुझे गीतटा लिखी कहीं कहीं कौन है गीतटा कौन भल लगुच से कहले ना आज जाए पृथ्वीर कौन सी कवि कौन सी लोक ए मत देना जे कलार आर्ट कला जगन्नाथ ना कला ठाकुर समस्त कहते रंग कला बोली कला ठाकुर
ମୁଁ କହିଲି ରଙ୍ଗ କଲା, ଭଗବାନଙ୍କର ରଙ୍ଗ କଲା। ଆରେ କୋଟି କୋଟି ସୂର୍ଯ୍ୟର ତେଜଠୁ ବି ସେ ତେଜିଆନ, ଆଉ ସେ ତାଙ୍କ ରଙ୍ଗ କଲା ହେବ କେମିତି? ଏଇ ଯେଉଁ ଆମେ କଳା ଠାକୁର କହୁଛୁ, ଏ କଳାର ଠାକୁର, ଇଏ ଆର୍ଟର, ଏ ଆର୍ଟର ଠାକୁର, କଳାର ବିଦ୍ୟାର ଠାକୁର। ସବୁ ବିଦ୍ୟା ତାଙ୍କଠାରେ ଠୁଳ ହୋଇଛି, ସେଇଥିପାଇଁ ସେ କଳା ଠାକୁର। ତ କିଛିଟା ଗୋଟେ କହିଲେ, ଦାଦା ମୁଁ ଏଇ ସମଲେଇ ଜଣା ଆଉ ଏଇ ଗୀତଟି ଲେଖିବେ। ମୁଁ କହିଲି କ'ଣ ପାଇଁ ଲେଖିବ? କହିଲେ ନାଇଁ ଆମର ପୁରୀ ବଡ଼ ଦାଣ୍ଡରେ ଗୋଟିଏ ପ୍ରୋଗ୍ରାମ୍ ଅଛି ଏ ଭିତରେ, ଆଉ ଏଇ ଗୀତଟା ଗାଇବେ। ମୁଁ କହିଲି ଦେଖ ଭଉଣୀ, ମୋର ସମଲେଇ ଜଣାଟା ମୋର ହାତ ଛଡ଼ା ହେଇଗଲାଣି, ଆଉ ଏଇ ଗୀତଟା ପୁଣି ଯଦି ନେବ ଏ ବି ମୋର ହାତ ଛଡ଼ା ହେଇଯିବ। ସେ କହିଲେ ନାଇଁ ଦାଦା, ମୁଁ ଆପଣଙ୍କ ନାଁରେ ଗାଇବି। ତ ଏପଟ ସେପଟ ହବନି ତ, ହାତ ଛଡ଼ା ହବନି ତ? ନା, ହାତ ଛଡ଼ା ହବନି। ମୁଁ ସେ ଭଉଣୀକୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି ଯେ ସେ ଗୀତଟାକୁ ଏପଟ ସେପଟ କରିନାହାନ୍ତି। ତ ସେଇ ଗୀତଟା, ସେଇ କଲା ମହାପୁରୁ ଗୀତଟା ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଶୁଣୁଛି। ଭାଇ ଦେଖ, ଭାଇ ଦେଖ, কলা কানুর কলা হুন্দর, কলাকে আবারি রখিছে মুরারি, তার কলা মুহ কি সুন্দর। ভাই দেখো, ভাই দেখো, কলা কানুর কলা হুন্দর, কোটি কোটি কলা দিয়ে তার ভরিছে, কলার আয়সে গুরু। আরে কোটি কোটি কলা দিয়ে তার ভরিছে, কলার আয়সে গুরু। এতে লাগিয়া না পাইছে, এতে লাগিয়া না পাইছে, সে তো কলা মহাপুরু। দেখো, কলা কানুর কলা হুন্দর। আরে ভকতকে কলা টিকে টিকে দেইছে, করিওছে কলাকার। ভকতকে কলা টিকে টিকে দেইছে, করিওছে কলাকার। আর সুন্দরী রাধা তো ঝুরি মরুছে, সুন্দরী রাধা তো ঝুরি মরুছে, কলা দুইটাকে তার। ভাই দেখো, কলা কানুর কলা হুন্দর, কলাকে আবারি রখিছে মুরারি, তার কলা মুহ কি সুন্দর। ভাই দেখো, কলা কানুর কলা হুন্দর। আর কলাটিকে তার পাইবার লাগিত, ঈশ্বর হিছে টাকি। আরে কলাটিকে তার পাইবার লাগিত, ঈশ্বর হিছে টাকি। আর কলা শ্রীমুখকে গুহারি করুছে, আরে কলা শ্রীমুখকে গুহারি করুছে, মতে চাহিনি কলা কি। ভাই দেখো, কলা কানুর কলা হুন্দর। ভাই দেখো, কলা কানুর কলা হুন্দর, কলাকে আবরি রখিছে মুরারি, তার কলা কি সুন্দর। ভাই দেখো, কলা কানুর কলা হুন্দর। ভাই দেখো, কলা কানুর কলা হুন্দর। এ হলো সেই কলা মহাপুরু গীতটি। নমস্কার।